100 रुपया जोड़ा। अच्छा ठीक ले ले तनी घाट बांध दिले बन जा। आओ सलीप पोत देके अगरबत्ती लेके आ रहे यार। अरे हमनिए के तू जानी कोई ना बा हमनिए चल बोला के लेके आई जा। चल बोला के लेके आए चल आओ पिंडू भाई बड़ा छठ का ले ले वाला पर्व बड़ा बढ़िया। अरे भैया छठ का पर्व भाई अनारसा अनार ले ले बानी अनारसा नरियल ले ले बानी सूप ले ले बानी। छठ माई का बड़ा कठिन पर्व बना जा तनी जी काम के लिए बन तनी पैसा चल तनी जल्दी जल्दी ए पिंटू भाई कुल का ले लो कुल अनारसा दूगो ले वाला दूगो नरियल वाला सूप ले ले वाला। अरे जान त ल छठ माई के पर्व ना आइल बा। दूगो नरियल ले ले बानी दूगो अनारसा एगो सांझी का दुबिया सूरज भगवान तब आएगो उबिया तब चढ़ी। तो पैसो तो ढेर लागता ना कुल का करबा छठ मैया आ दुर्गा मैया काली माई कुल मेहररियो ना बोली सको हना ना जिया सा कुछ हमरो से पैसा ले लिया काहे कि हमरो मिला तो तन ढेर हो जाई। हां ले हम जरूरी है चल तनी।